टे पर्दे में मौजूद मुझे समूरन सजन साथिन के पंहिंजे यूट्यूब चैनल थर थाक ते भलीकार। अस्सलाम वालेकुम, नमस्ते, हक मौजूद चाक चंगा भला जोड़ मतारा खीखेर आसूदा। कहिड़ा तव्हांजा हाल, कहिड़ा अहवाल। जी हाँ दोस्तों, पंहिंजे यूट्यूब चैनल थर थाक खे उमरकोट ज़िले जे थरपारकर, छाछरो, नंगर पारकर, चेलार, मिठी, कांटियो ऐं उमरकोट ज़िले जे खोखरा पार, ढोर नारो, पिथोरो, सामारो, कुनरी यानी पुराणो थरपारकर, मौजूदा ज़िलो थरपारकर, ज़िलो उमरकोट ऐं उनजे ढाट वारनि इलाइक़नि में मौजूद रींदे अछड़े थर जे सहराई भिटनि में मौजूद मारूड़नि, झांगीड़नि, सांगीड़नि समेत लीके जे हुन पार, बॉर्डर जे हुन पार, जैसलमेर, बाड़मेर, बीकानेर, जोधपुर ऐं छोटण डूंगर समेत कच्छ भुज में वसंदड़ मुंहिंजे मारूड़नि, ढाटीड़नि, सांगीड़नि सिंधी समाजनि खे भलीकार वेलकम। तव्हांखे पंहिंजो यूट्यूब चैनल थरथाक कीअं थो लॻे। ही वीडियो जंहिंमें ॿ मारवाड़ी जे हिकिड़े मशहूरु लोकगीत ते शामिल आहे, तफ़सीली स्टोरी ऐं कचहरी जेको ॻायो हिन खिते जे मासूम ऐं मिठड़े आवाज़ ख़ूबसूरत फनकार जंहिं मारवाड़ी ढाटकी ॿोली में मक़ामी सतह जे ॻोठाणनि कचेरनि जहिड़ा सादड़ा सबाजड़ा लोकगीत ॻाए हिंद सिंध में मशहूरी माणी ऐं सॼी दुनिया जे अंदरि इहो साबित करे ॾेखारियो त जेतिरी शाहूकार, ख़ूबसूरत, मिठड़ी, मासूम, तारीख़ी, सकाफ़ती ऐं सयाहती हवाले सां इंतिहाई शाहूकार ॿोली मारवाड़ी ढाटकी ऐं थरी ॿोली आहे, अहिड़ी ॿोली दुनिया जे ॿिए कंहिं बि खिते जी हिन वक़्त ताईं अञा पॉपुलर ऐं मशहूर थी नाहे सघी। त जी हा दोस्तो, हिन लोकगीत में पिण पाण ॻाल्हाईंदासीं हिन मारवाड़ी ढाटकी म्यूज़िक स्टोरी ते, जंहिंमें गीत आहे परचाए ॾियो मुंहिंजो जानी अहिड़ो। यानी बुनियादी तौर ते सिंधी समाज में ऐं ढाट, मारवाड़ ऐं थर जो जेको समाज आहे उन जे अंदरि रुसण ऐं परचण जो जेको हिकिड़ो सिलसिलो आहे, इहो हिकिड़ो ज़बरदस्त क्लासिकल, हिस्टोरिकल ऐं इंतिहा दर्जे जो ख़ूबसूरत ऐं रिच इहो सिलसिलो आहे। तव्हीं यकीन करियो, सॼी दुनिया जे अंदरि ईअं आहे, पर ही ढाट राजस्थान ऐं मारवाड़ जो ही मारवाड़ी ढाटकी इलाइक़ो थरपारकर, मिठी, चेलार, कांटियो, खोखड़ा पार, न्यूचोड़, छोड़ ऐं भर पासे जा जेके बि थर जा रण कच्छ ताईं वेंदे अछड़े थर ताईं जेके ढाटी मारवाड़ा वसनि था, उन्हनि में ही जेको रुसण ऐं परचण जो जेको अज़ीज़नि जो, मिटनि माइटनि जो, दोस्तनि साथियुनि जो जेको सिलसिलो आहे, उहो अजीब क़िस्म जो हिकिड़ो ख़ूबसूरत उनजा पंहिंजा मंज़र आहिनि, पंहिंजा रंग आहिनि, ढंग आहिनि। पर रुसण ऐं परचण जो जेको सिलसिलो प्यार ऐं मोहबत में आहे, उहो त वरी अञा रंग ई उनजा पंहिंजा आहिनि। मारवाड़ी जे हिन नई म्यूज़िक स्टोरी में परचाए ॾियो मुंहिंजो जानी अहिड़ो जेको मारवाड़ी जो मशहूरु लोकगीत हैदर हिंद ॻायो, उन बाबति तफ़सीली ॻाल्हि ॿोल शामिल आहे। जानी अहिड़े खे केरु परछाए ॾे, उहो केरु ज़ामिन जंहिंखे इहा अपील थी कजे हिन गीत जे अंदरि, इहो अर्ज़ थो कजे त असांजो जानी अहिड़ो परचाए ॾियो। जानी अहिड़ो उहो बि मुंहिंजो यानी मुंहिंजो। ॿियनि लफ़्ज़नि में जेकॾहिं तव्हां ॾिसंदा त ॿोली जे तलफ़ुज़ जे हवाले सां त हिकिड़े पासे मुंहिंजो असीं ढाटकी में यानी मुंहिंजे खे चऊं, पर ॿिए पासे मुंहिंजो जेको आहे सो जेकॾहिं तव्हां अंदाज़ो ऐं स्टाइल लॻंदव, इहो लहजो उत्तर वारी जेको सो सिंध वारे पासे जो लहजो आहे, उत्तर जो उत्तरादी लहजो जेको आहे, मुंहिंजो, तव्हांजो, मां, तव्हां, माना इन अंदाज़ जो, इन स्टाइल जो इहो जेको सो हिकिड़ो ॿोली इंतिहाई कल्चरल हिस्टोरिकल थर जी ॿोली, जंहिंमें हिन गीत जे अंदरि पंहिंजे खे प्यारे खे परचाइण जो, राज़ी करे ॾियण जो, उनखे रज़ामंद करण जो हिकिड़ो सिलसिलो आहे, हिकिड़ी अपील आहे, हिकिड़ो अर्ज़ु आहे जेको हिन लोकगीत में बयानु कयो वियो आहे। बुनियादी तौर ते सॼी दुनिया जे अंदरि जेके नाराज़गियूं आहिनि या उन्हनि खे वरी ख़तमु करण जो जेको सिलसिलो आहे, परचण जो जेको सिलसिलो आहे, उनजे लाइ सॼी दुनिया जे अंदरि, पर ख़ासि तौर ते सिंध जे अंदरि पंहिंजा हिकिड़ा सिलसिला, अंदाज़, स्टाइल आहिनि, जंहिंमें क़बाइली, कल्चरल, जंहिंमें ही जेके सरदाराणा जेके फ़ैसिला आहिनि, भोतार का फ़ैसिला आहिनि,
इहे बि आहिनि। पर हीउ जेको लोकगीत आहे जंहिंमें परचाए ॾियो मुंहिंजो जानीअड़ो, इहो इंतिहाई मासूम, मिठिड़ो ऐं अहिड़े ई स्टाइल जो आहे जहिड़े स्टाइल जो हीउ गीत लिखियलु आहे। तंहिंजे करे हितां जो लोक मारू माण्हू उहो थोरी घणी ॻाल्हि ते परचण खे ऐं थोरी घणी ॻाल्हि ते रुसण खे, इन्हनि समूरनि मामलनि खे नाहे ॾिसंदो। बुनियादी तौर ते हिते अहसास जो, हिते प्यार जो, हिते नेवड़त जो, हिते रवैयनि जो जेको आहे उहो ज़रूरत हूंदी आहे। जेको थर जे अंदरि मारू ढाटी माण्हू जेको आहे सो उहो आहे महिमान खे जेतिरो इज़त ऐं उनखे जेको आहे सो वेलकम ऐं भलीकार कनि था, एतिरो शायदि ॿियो केरु कंदो हुजे। त बिल्कुलु अहिड़े ई साॻे तरीक़े सां मक़ामी सतह ते हिक ॿिए खे इहा मयार निभी आहे, इहो चइबो आहे, अर्ज़ु कबो आहे त फलाणे खे पहुचाए ॾियो, या फलाणो जेको अज़ीज़ आहे, मिट माइट दोस्त साथी आहे, साॻे वक़्त ते प्यार ऐं मोहबत इश्क जे कहाणी जे अंदरि जियापो रखंदड़, साह ऐं सुरत रखंदड़ जेके आहिनि फ़िकर, या जेके इन क़िस्म जा जेके इन से मामला आहिनि, उन्हनि में बि जेको आहे सो बुनियादी जेको फैक्टर आहे, बुनियादी जेको हिसो आहे, उहो आहे जानीअ खे यादि करण जो, उनखे परचाइण जो। उहो रुसी वियल महबूब जंहिंजा ज़िकर फौज़िया सुमर खां वठी जलाल चांडियो ताईं केतिरनि ई लोक फ़नकारनि पंहिंजे ॻायल लोक गीतनि में जेका मुख़्तलिफ़ शाइरनि जी शाइरी आहे, उन में उन्हनि पंहिंजे ॾाढे ख़ूबसूरत नए निकोर अंदाज़ सां बयानु कयो आहे महबूब खे परचाइण जो, महबूब खे यादि करण जो, उनखे अर्ज़ु करण जो, न्याज़ ऐं नेवड़त करण जो जेको सिलसिलो बयानु कयल आहे, बिल्कुलु अहिड़ो ई जेको आहे सो परचाए ॾियो मुंहिंजो जानीअड़ो मारवाड़ी ढाटकी लोकगीत में बयानु थियल आहे, जेको राजस्थान जो, तारीख़ जो, ढाट जो, थरपारकर जो इंतिहाई ख़ूबसूरत ऐं बहितरीनु गीत आहे, जेको वक़्त जे ख़ूबसूरत फ़नकार हैदर रिंद ॻायो। ऐं हैदर रिंद इन गीत जे अंदरि विछोड़ो, दर्द, प्यार ऐं मुहबत ऐं परे ताईं सुहागणनि जा जेके दर्द आहिनि उहे, महबूब जा जेके दर्द आहिनि उहे बयानु थियल आहिनि। जेके बॉर्डर जे हुन पार वसंदड़ जैसलमेर, बीकानेर, बाड़मेर, जोधपुर ऐं छोटण डूंगर तोड़े ऋण कच्छ भुज में वसंदड़ थरी ढाटी मारूड़नि माण्हुनि वटि हैदर रिंद जा ॿिया बि केतिरा ई खोड़ सारा गीत, थरपाकर जे मिठी छाछरो, चेलार कांटियो, नंगर पारकर, खोखरा पार खां वेंदे पूरे इलाइक़े में मौजूदु माण्हुनि वटि मौजूदु आहिनि। ओड़नि ई गीतनि जो ही ख़ूबसूरत लोकगीत हैदर रिंद जो परचाए ॾियो मुंहिंजो जानीअड़ो इंतिहाई ॾे परॾे में मशहूरु थियो, जेको अॼु बि ओतिरो ई मशहूरु आहे। ऐं उन में सुहागणनि जो, पंहिंजे धीआरनि जो, या जेको आहे सो महबूब जेको आहे उनजो ज़िक्र ऐं उहो तफ़सील जेको हिन गीत जे अंदरि बयानु कयल आहे, बुनियादी तौर ते सिंध जी तारीख़ में, पाकिस्तान जी तारीख़ में, बल्कि एशिया जे अंदरि शायदि अहिड़ी का ॿोली शाहूकार हुजे जहिड़ी ॿोली थरी ॿोली शाहूकार आहे। अॼोकी हिन वीडियो में एतिरो ई, मिलंदासीं कंहिं ॿी वीडियो में, तेसिताईं इजाज़त, अलाह हाफ़िज़।